पात्र लिखे गए हैं, उसका सबसे बड़ा श्रेय आपकी माता जी ने जावे, क्योंकि ये गीत, ये धुन आपके दादाजी ने तो आवे ही कोनी थी ज्यादातर, बहुत कम। तो ये सारी धुन सुन सुन के, पूछ पूछ के, कि फेमस जो भी हैं वो सुना, तो मम्मी सुणांदी, फिर वह दिमाग में बिठा के फिर उन पे गीत बनाए जाते। बल्कि कई बार तो कोई कोई शब्द बताने में भी, हालांकि अनपढ़ थे, लेकिन इसमें एक्टिव पार्टिसिपेशन रहा माता श्री का। तो उन तई थैंक्स है इस चीज का कि या विरासत हमने दे के गई। बल्कि कई गीत तो इसे हैं जिनके ओरिजिनल गीत भूल गए आपां, है ना? शायद ही किसे के याद हो। इब जिस तरह अपना गीत है सबसे प्रसिद्ध जो गीत रहा अपना, बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं, इसका ओरिजिनल गीत बता सको आप कौन सा है? हरियाणा में जो गाया जावे, जिसके ऊपर यो गीत बना होया है, किसे के याद है? यो तो सबके याद पा होगा, बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं, लेकिन असली के है? असली गीत किसे के याद है? उसके याद है। सुना के है? अरे वाह, ताली बजाओ भाई। जेठ नौकरी तै आया ए मन। यो ओरिजिनल गीत है, नानी की वारिस है। ओरिजिनल गीत है इसका, जेठ नौकरी तै आया ए मन तेरी सूं, मोटे मोटे लाडू ले आया ए मन तेरी सूं। उस गीत पर बना हुआ है। आप गाओ, क्योंकि गला मेरा थोड़ा खराब है आज। बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं, बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं, ना मैं तीरथ जंगल भटकी, ना मैं तीरथ जंगल भटकी। घर बैठे समझाया ए मन तेरी सूं, घर बैठे समझाया ए मन तेरी सूं। जब दादी में बाबा बोला, जब दादी में बाबा बोला, रोम रोम करणाया ए मन तेरी सूं, रोम रोम करणाया ए मन तेरी सूं। बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं, बाबा ने ज्ञान सुनाया ए मन तेरी सूं। आगू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं, आगू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं। मैं तो मिल आई सूं, चालो थमने भी मिलवाऊं मैं, मैं तो मिल आई सूं, चालो थमने भी मिलवाऊं मैं। शिव जी खातर कांधे कावड़, दुनिया धक्के खावे सै। शिव जी खातर कांधे कावड़, दुनिया धक्के खावे सै। असली कावड़ ठाके क्यों ना सबकी प्यास बुझाऊं मैं, असली कावड़ ठाके क्यों ना सबकी प्यास बुझाऊं मैं। आबू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं, आबू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं। काढ़े होठर देवे झड़कले, इसी दुरानी हुत मेरी। काढ़े होठर देवे झड़कले, इसी दुरानी हुत मेरी। मरो खामखा रो रो, क्यों ना अपना भाग बनाऊं मैं, मरो खामखा रो रो, क्यों ना अपना भाग बनाऊं मैं। आबू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं, आबू पे बाबू आवे या सबने बोल बताऊं मैं। मन तो भगवान पढ़ावे है, हे तन बात बता दूं सारी। मन तो भगवान पढ़ावे, हे तन बात बता दूं सारी। गुरु ने तो कुछ ना बेरा है, ते फंसगी तू बेचारी, गुरु ने तो कुछ ना बेरा रे। हे कित फंसगी तू बेचारी, गुरु तो अनाम बतावे। हे फेर किसके नाम जपावे, गुरु तो अगम बतावे। हे फेर क्यूकर कित ले जा, गुरु तो अलख बतावे। हे फेर किसके दर्शन चावे, मन्ने तो भगवान पढ़ावे। हे तन्ने बात बता दूं सारी, मन्ने तो भगवान पढ़ावे। सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवेया। सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवे। आबू पे बाबू आवे, आबू पे बाबू आवेया। सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवेया। सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवे। बूढ़े सुसरे पे जाऊं, खासू खोटी ने भी ल्याऊं। बूढ़े सुसरे पे जाऊं, सासू खोटी ने भी ल्याऊं। देखो कितनी खास बात है ना, बूढ़े सुसरे धोरे भी, सासू खोटी धोरे भी। खोटी हो बेशक तो पर ज्ञान सुनाना। और उसके बाद जो लाइन है ना, दे उतनी गाली खाऊं, क्योंकि बाबा ने सिखाया के है कि बड़े हैं, वो धमका दें तो भी कोई बात नहीं, पेशेंस रखना है। म्हारे ते के सिखाया? धैर्य। क्योंकि आपके दादाजी की एक क्लास थी पीछे सी, वीरवार की थी कि संडे की थी, उसमें एक आउटलुक दिया था, वो बड़ा प्यारा था कि आप जिन्हें ज्ञान सुनाओगे, वो टूटे हुए बैठे हैं, दुखी होके बैठे हैं, धोखा खा के बैठे हैं। आप जब उन्हें ज्ञान सुनाने खातर जाओगे, तो पहले जो धोखा खा रहे हैं, क्योंकि जो दूध ते जल गया होगा, वो छाछ ते भी डरेगा, सफेद रंग देख दिए। ज्ञान सुनाने की कंधी अगला के तेल बरगे छींटे लागेंगे, क्योंकि वो सुनाया था ना, जिस पर सुना वो भी जेल में चले गए, और किसी का नाम लिया वो भी गड़बड़ होगी, और किते गए उनका भी बेरा पाट गया। फिर वे नू भी कह देंगे, थोड़े दिन में थारा भी बेरा पाट जाएगा, ताम भी इसे हो। मतलब उस लाइन ते भरोसा उठ जाए, तो वो उन पे गुस्सा नहीं करना, बेचारे हैं, दुखी हैं, तो वो गाली भी दें, गुस्सा भी करें, वो परेशान भी करें, उससे आपने दुखी नहीं होना। बूढ़े सुसरे पे जाऊं, सासू खोटी ने भी ल्याऊं, दे उतनी गाली खाऊं, आबू पे बाबू आवे, दे उतनी गाली खाऊं, आबू पे बाबू आवे। या सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवे, या सबने बोल बताऊं, आबू पे बाबू आवे। एक यो गीत जिसमें बिल्कुल नवीनता का प्रयोग करा था, क्योंकि हरियाणा में एक खास चीज के हो है कि आड़े कोई सीधे मुंह बात कोन करे, जाए ते न्यू सोचे हैं के आड़े के बड़े उटपटांग आदमी हैं, सीधे सीधे बात कोन करा करते। वो बोला, एक आदमी बतावै था, बोला, एक आदमी बोला, दूसरे ते पूछे था, बोला, भाई, मन्ने भ्याणी जाना है। बोला, जा आ, यो राह पड़ा, मेरी परमिशन की के जरूरत है? सीधा सीधा कोई बोलेगा नहीं। तो इस ते न्यू सोच ले हैं कि ये बड़े उटपटांग आदमी हैं, पर या वास्तव में अगर देखा जा तो हरियाणा की जान है। सीधे सीधे अगर बात कर ली तो फिर मजा ही के रहा। आप देखोगे, रोडवेज की बस में बैठ के देख लो आप, कंडक्टर ड्राइवर सीधे सीधे बात कोनी करे, बैठणिए टिकट लेणिए भी सीधे सीधे बात कोनी करे। तो या चीज आड़े की, ज्यूकर बाबा कई बार कहे है ना कि सेवा है वो ब्राह्मण जीवन का सांस है। सेवा नहीं तो हम क्यां के नाम के ब्राह्मण? तो इसे तरह अगर आप जमा ए सीधे सीधे हो तो फिर हरियाणे के कोनी, इसका मतलब है वो आपकी पहचान है। एक बार की घटना सुनाऊं आपने। आपके दादाजी अर मैं रोडवेज की बस में बैठे थे, किते जावां थे, तो कंडक्टर था, वो भी इसा ए था, सीधे मुंह बात नहीं करे था किसे ते, नुए सारां गैल खसिए पाड़दा चाले था। तो बोला कि एक बूढ़ी थी, रोकी उसने बस, बोला, "भाई रोकिए, रोकिए, माता जी ने उतरना है।" उसने बस रोकी, अर वा बूढ़ी बेचारी सहज सहज पकड़ पकड़ उतरे, नू था भई कदे न पड़ जाए। उसके सहारे एक लड़का खड़ा था कॉलेज का, 18-20 साल का। तो कंडक्टर ने बोला, "अक देख, खड़ा खड़ा देखे है।" ओड़ बाळक तो बस या ए चीज कही उसने अर छोड़ दिया आगे। पापा बैठे थे, पापा बोले, बोला, "भई बीच में क्यों छोड़ दिया, पूरा कर सेंटेंस ने, बात पूरी तो होनी चाहिए।" तो नू बोला, "जी पूरा आप कर दो, आधी मन्ने कह दी।" बोला, "भाई नू कह दे, ओड़ ओड़ बाळक तो बूढ़ी ने ठा के फूक आवें।" मैं इससे बढ़िया नहीं आवै था, इससे बढ़िया सेंटेंस पूरा नहीं होवै था। बोला, "हरियाणा आळे इसा ए पूरा करया करें।" मखा, "अच्छा ठीक है।" एक आदमी आया, पीछे आके बैठ गया, तो केले ले रहा था, केले धर लिए धोरे अर खुद बैठ गया वो। कंडक्टर आया, नू बोला, "इन केलां ने ठा ले, और कोई बैठेगा।" तो पापा बोले कि भाई, बोला, "केले न्यू क्यूकर ठा ले, केले तो बचा के ले जाने हैं, ये केले दिखा के मीठा घलेगा इसके।" तो हर आदमी आपने बिल्कुल सीधा सीधा नहीं लागेगा, और या हरियाणवी होण की पहचान है। गलत नहीं है कुछ भी, क्योंकि हरियाणा में रस इस कारण तै है कि आप सीधे सीधे नहीं हो। ट्विस्ट होना चाहिए ना लाइफ में। तो आड़े की तो हर चीज में ट्विस्ट है, कोई इसी चीज दिखे ही नहीं आपने। तो यो जो गीत बना था, इसमें हरियाणा में कुछ एक चीज इसी है जो उल्टी सेंस में बोली जावे हैं। जिस तरह कई बार आप नू कहोगे, "धरती पे पां नी पड़दे, धरती पे पां टेक ले।" किस सेंस में कह्या करो भाई, कोई घणी अड़बात करे, उस सेंस में कहोगे ना। या फिर कई बार घणा ऊपर ने मुंह हो रहा है, सुनी है ये चीज। आप हरियाणा के हो तो ये सारी चीज आपके महके गुजरी होंगी। तो ये जो सारी चीज थे, या फिर जिस तरह इसका जान गेड़ा है, तो इस पूरे गीत में इस टाइप की सारी चीजां का पॉजिटिव ढंग से यूज करा गया था। क्योंकि जान गेड़ा आ रहा है, इसका कर दिया कि ईब जान का गेड़ा आ रहा है, ईब अपना परम धाम जान का नंबर आ रहा है। तो इसमें सारे गीत में इसी चीज थी। अपनी तरह का अनूठा गीत बना था। गेड़ा जान का आग्या, संगम युग पे शिव ते मिलन कराण का।